तसकं तसकं महत्त्वपूर्णगु धर्म उपदेश झीसं थुगु अवस्थाय् श्रवण याये धुन। हालामि मध्ये थ्व उपदेश कना बिज्याःम्ह झी झी सुमंगल विहारया आवासीय झी सहोदर संकिच्चा महास्थविर भन्ते नं खः। वसपोलं थौं थ्व विशेष अरहन्त वर्गय् दुगु गाथायात कयाः तसकं तसकं महत्त्वपूर्णगु गाथा, अथें तुं उपदेश कना बिज्यात। बांलाक थुल जुइ, ध्वाथुइक थुल जुइ। थ्व गाथा दुने अन्तर्गत जुयाच्वंगु निगू कारण संक्षेपं कने धुंकाः ला, भगवान बुद्धया पालय् नं बुझा बुझापिं भन्तेपिं, गुरुमांपिं, भिक्षुणीपिं दु धइगु छगू कारण का ला। भगवान बुद्धया न्ह्यःने च्वनाः अरहन्त जुया बिज्याःम्ह, अथें तुं भगवान बुद्धया अग्रश्रावक जुया बिज्याःम्ह, प्रज्ञावान मध्ये नं अग्र जुया बिज्याःम्ह सारिपुत्र भन्तेयात तक नं निन्दा चर्चा याये फुम्ह, अले मखुगु झुठ आरोप लगे याये फुपिं भिक्षुपिं, भगवान बुद्धया न्ह्यःने च्वनाः नं उज्याःगु आरोप लगे याये फुपिं भिक्षुपिं भगवान बुद्धया पालय् नं दु। आः जक मदयागु मखु। उकिं भिक्षु हे जूसां, भिक्षुणी जूसां थ्व चीवर पुना तये मात्रं भिक्षु भिक्षुणी जुइ मखु, उत्तम जुइ मखु। मनूतय्‌सुगु स्वभाव धइगु थ्व संसारय्, संसार दत्तले स्वभाव धइगु मेगु दोस्रोगु कारण झीसं थुइकेगु छु ले धायेबलय् न्हाचः भन्ते नं कना बिज्यानातःगु थ्व च्याता प्रकारयागु लक्षण, उकियात छु धाइ? अष्टलोक धर्म। लोक धर्म धइगु थ्व चन्द्रमा, सूर्य गुबलय् तक दयाच्वनी, पृथ्वी गुबलय् तक दयाच्वनी, व मध्ये सत्त्व प्राणीपिं, मनुष्यपिं गुबलय् तक दयाच्वनी, उबलय् तक थ्व लोक धर्म धाइ, थ्व लोकं हटे जुया वनी मखु, उबलय् तक थ्व लोक धर्म दया हे च्वनी। व लोक धर्म गथे ले धकाः धायेबलय् सुखस्यानन्तरं दुःखं, दुःखस्यानन्तरं सुखं, चक्रवत् परिवर्तन्ते सुखानि च दुःखानि च। थ्व स्वभाव गथे ले, थ्व चक्र थें चाचा वलीगु घःचा थें चाचा वलाच्वनी। झीगु जिन्दगी धइगु सुख छकः वःसा हानं दुःख हे, दुःख वये वइ। न्ह्यागु हे सुख हनाच्वंम्ह जूसां नं हानं दुःख वये वइ। न्ह्यागु हे दुःख हनाच्वंम्ह जूसां नं वइत सुख नं दु। निन्दा, प्रशंसा, सुख, दुःख, व थें तुं थ्व आठ प्रकारयागु लक्षण न्ह्याबलें न्ह्याबलें नं सदा सदा नं दयाच्वनी। झीसं यायेमाःगु छु ले धायेबलय् धर्म थुइकाः, थ्व सत्य भावयात थुइकाः, थुकियात सत्य तथ्य थुइका कायेगु खः। धर्म थुइका कायेगु धाइबलय् थ्व नं धर्म, अष्टलोक धर्म, उकियात बांलाक म्हसीका अथे काये फत धाःसा झी सुख जुइबलय् माते जुइगु स्वभाव तनावनी। अथें तुं दुःख जुइबलय् झी आते जुइगु स्वभाव नं तनावनी। अथें तुं सुख जुइबलय् झी गुलि तिति नुइ, गुलि खुसी जुइ, हर्ष ताइ, मेपिन्त निन्दा अपहास यानाः मेपिन्त हेला यायेगु स्वभाव झीके दयाच्वनी। तर थ्व कारण झीत नं हानं थ्व बुझागु प्रकारं चक्रवत् परिवर्तन्ते। मेपिन्त व थें तुं थौं जि निरोगी जुयाच्वना, कन्हय् जि नं रोगी जुइफु। जि थौं बांलाक हताकता जुयाच्वना, कन्हय् जि नं सिनावने फु। जि थौं आनन्द सुखपूर्वकं च्वनाच्वना, कन्हय् जितः दुःख जुइफु। निन्दा अपहास मरुपिं थ्व संसारय् सुं हे मरु। बुद्ध धाइपिं उत्तम व्यक्तिपिन्त तकं नं निन्दा अपहास याइपिं न्हाचः उदाहरण कना बिज्यात वसपोल भन्ते नं, हला, विभिन्न उदाहरण, हला, बुद्धत तकं नं निन्दा अपहास याइपिं दु धइगु खःसा झीत, झी उकिं बचय् जुयाच्वने फइ। बुद्ध तकं नं परिनिर्वाण जुइ माल धाःसा अरहन्तपिन्त तकं नं थ्व दुःख सुख शारीरिक रूप थ्व शरीर धारण याःगु कारणं हे विभिन्न प्रकारयागु सुख दुःख वसपोलपिन्त दु धइगु खःसा झीसं उकिं मुक्त जुयावने फइपिं थ्व संसारय् पुजापिं मनूत सुं नं दइ मखु। उकिं झीत नं व स्वभाव वया हे च्वनी। थ्व संसारयागु स्वभावय्, मनूतय्‌सुगु स्वभावय् छु ले धाःसा, न्हाचः नं धाःथें, थःत भिनावनीबलय्, भिनीबलय् एकदम मात्तय् जुइगु स्वभाव, मेपिन्त हेला यायेगु स्वभाव, रूप भतिचा बांलाःम्ह जूसां बांमलाःम्ह खनीबलय् वयात हेला यायेगु स्वभाव, व पृथग्जनपिनिगु स्वभाव खः। उकियात बांलाक म्हसीका। बुद्धयागु पालय् बुद्ध हे जूसां नं वसपोलत तकं नं उपदेश बियाः व तंके मफु। व दक्वं क्षय यानाः सम्पूर्ण विनाश याना छ्वये मफु। व स्वभाव, मनुष्यतय्‌सु स्वभाव न्ह्याबलें नं दयाच्वनी। विहारय् वयाः धर्म थुइकाः, धर्म सय्‌का काइगु, उकिगु फल छु ले धायेबलय् झीसं थुकियात बांलाक सीका थुइका बुझे जुयाः संसारय् हानं संसार दय्‌के मफुगु खः धइगु खःसा उजाःगु संस्कार धर्म झीसं त्वःतामाः। संसार धइगु हे संस्कार। गुबलय् तक संस्कार धइगु दयाच्वनी, उबलय् तक संसार दयाच्वनी। अरहन्तपिन्त व संस्कार दिट्ठे दिट्ठमत्तं, सुते सुतमत्तं। स्वःसा स्वयेगु मात्रं जक। न्यंसा न्यंगु मात्रं जक। वसपोलपिन्त हानं उकिं खुसी जुइगु वा दुःखी जुइगु, उजाःगु संस्कार मुंकेगु स्वभाव थ्व संसारय् मरु। उकिं वसपोलपिन्त हानं जन्म जुइगु संसार थ्व संसारय् मरु। झीसं याइगु, झीसं बांलाक म्हसीका तयेमाः, झीसं थ्व संस्कार धइगु याइगुलिं। भिंगु संस्कार याःसा झीत संसार हानं हानं उत्पत्ति जुइगु जुइ, मभिंगु संस्कार मुंकूसां मभिंगु हे हानं उत्पत्ति जुइगु हे जुइ। तर भिंगु संस्कार मुंके माः धइगु छाय् ले धायेबलय् संसारय् हानं हानं जन्म जुइगु अवस्थाय् भिंथाय्, खःथाय्, बांलाःथाय् जन्म काः वनेत मभिंगु संस्कार मुंकल धाःसा व संस्कारं झीत नरकय् दुःख दुगु थासय् जन्म कायेत व हेतु जुइगु। उकिं उजाःगु धर्म उपदेश थौं झी सहोदर संकिच्च महास्थविर भन्तें नं कनाबिज्याःगु खः। उकियात थःथःपिन्सं नं बांलाक ध्वाथुइक थुइकाः हला, उकियात आचरण यानाः झीगु जीवन नं बांलाक सुथं लाकाः थ्व संसार दुःखं याकनं याकनं मुक्त जुइत थ्व उपदेश झी सकसितं नं ग्वाहालि जुइमा। उपदेश कनाबिज्याःम्ह वसपोल झी सहोदर संकिच्च महास्थविर भन्तेयात नं त्रिविध रत्नयागु आशीर्वादं अझ अझ नं झीगु नेपाल देशय् बुद्ध शासन उन्नति वृद्धि यायेगु निंतिं वसपोलयात कायिक मानसिक शक्ति प्राप्त जुइमा, निदुक निरोगी आयु आरोग्य सुख शान्त लाभ जुइमा, वसपोलं यानावनाच्वंगु कार्यत अझ अझ नं उन्नति वृद्धि यानावने फयेमा। अन्त्यय् वसपोलं प्रार्थना याइगु अनुसारं संसार दुःखं मुक्त जुयाः निर्वाण सुख तक नं प्राप्त याना कायेत थ्व कुशल कार्य वसपोलयात नं हेतु जुइमा धकाः छकः साधुकार बियाः झीसं आशीर्वाद। साधु, साधु, साधु। आः थुगु अवस्थाय् धर्म उपदेश कनाबिज्याःम्ह झी संकिच्च महास्थविर भन्तेयात धर्म पुजा दान यायेगु जुइ। जिं छसिकथं नां कना हे व अनुसारं थन मञ्चय् बिज्यानाः छलपोलपिं धर्म पुजा यानाबिज्यायेत लुमंकाच्वना। लक्ष्मी नकर्मी, बालकुमारी, तोयु नकर्मीया निरोगी सुस्वास्थ्य लाभ कामना यासें धर्म पुजा यानाबिज्याइ। मञ्चय् बिज्याहुँ, नां कया हःलिसे याकनं मञ्चय् बिज्यानाः धर्म पुजा यानाबिज्याहुँ। अनं लिपा कृष्णदेवी महर्जन, शान्तिनगर, स्वर्गीय श्रीमान राम महर्जन, स्वर्गीय बा कृष्णबहादुर महर्जन, स्वर्गीय मां हाकुमाया महर्जन, स्वर्गीय केहेँ नारायण देवी महर्जन, स्वर्गीय किजा दिलकृष्ण महर्जनया नामं। साधु, साधु, साधु। धर्म पुजा यानाबिज्याइबलय् साधुकार बियाबिज्याहुँ। अनं लिपा पुनमाया महर्जन, सुभाल, दिवंगत श्रीमान साइला महर्जनया नामं धर्म पुजा यानाबिज्याइ। अनं लिपा बुद्धमाया महर्जन लुकुसी जन्मदिन छय् रीति महर्जनया जन्मदिनयागु उपलक्ष्ययात कयाः धर्म पुजा यानाबिज्याइ। पूर्ण बहादुर महर्जन, चम्पा महर्जन गुजिबहाल, निदुक निरोगी सुस्वास्थ्य लाभ कामना यासें। आशामाया महर्जन लुकुसी, चिरिकाजी महर्जन, निरोगी कामना, सुस्वास्थ्य, दीर्घायु कामना यासें। नानीमाया महर्जन दुपा, निरोगी कामना यासें। अमिता गणेश सानोगं, दिवंगत मां मोहन देवी वैद्य वसपोलयात परलोकं निर्वाण कामना यासें। ज्ञानीमाया महर्जन दुफार निरोगी सुस्वास्थ्य दीर्घायु कामना यासें। अनं लिपा लक्ष्मी महर्जन थसि सकल परिवारयात निदुक निरोगी सुस्वास्थ्य दीर्घायु कामना यासें धर्म पुजा याना बिज्याइ। थथे थौं धर्म पुजा याना बिज्याइपिं सकल दातापिन्त वसपोलपिनिगु सकसिगुं मनय् दुगु मनसाय मनकामना प्रार्थना इच्छा आकांक्षा नं पूवनेमा। परिवारय् सकल जुजःपिन्त नं आयु आरोग्य सुख शान्त लाभ जुइमा। अथें तुं ऐहलौकिक पारिलौकिक जीवन सुथं लायेमा। परलोक जुया बिज्याःपिं सकल ज्ञाति बन्धुवर्गपिन्त नं थ्व पुण्य प्राप्त जुयाः वसपोलपिं संसार दुःखं तरे जुइमा। अन्त्यय् झी सकसिनं नं प्रार्थना यानागु अनुसार निर्वाण ज्ञान तक नं साक्षात्कार याना काये फयेमा धइगु आशिका कामना यानाच्वना। साधु, साधु, साधु। परित्राण च्वय् दु। च्वय् दु। यो च्वय् दु। व नं छकः लुमंकेत, थन नं छकः निमन्त्रणा का। महापरित्राणया पति। थ्व सूचं छगू नं लुमंकी धकाः थन बियातःगु दु, कार्ड छगू, सुमंगल विहार लुकुसी। जिमि हनेबहःम्ह तःबा हरि धंगुया स्वक्वःगु भिंज्या जंक्वया शुभ देवरथारोहण लसताय् श्रद्धेय भिक्षु महासंघपाखें न्हिच्छियंकं पाठ याना बिज्याइगु महापरित्राण पुण्य ज्याझ्वलय् छलपोल छिकपिं सकसित नं मैत्रीपूर्वक ब्वनाच्वना धकाः थन दाता उपासक उपासिकापिन्त थ्व सूचं न्यंका बिज्याहुँ धकाः धयातःगु दु। थ्व ज्याझ्वः थुकी ज्याझ्वः दु। कन्हय् तिनि झी सागर भन्तें नं न्यंका बिज्याःगु थ्व महापरित्राणया निमन्त्रणा झी सुमंगल विहारय् बिज्याःपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं तयातःगु दु। अले चाहिँ दिं चाहिँ हे वइगु असार 5 गते शुक्रबार, 2083 साल असार 5 गते शुक्रबार, थ्व महिना थौंनिसें सुरु जुल नि, असार महिना, वइगु 5 गते सुथय् 7 बजेनिसें जुइगु खः न्हिच्छियंकं। थाय् स्वल धाःसा न्हू बानेश्वर, नयाँ बानेश्वर येँ, अले धंगु निवास धकाः धयातःगु दु। धंगु निवास, न्हू बानेश्वर अथवा नयाँ बानेश्वर येँ। थ्व वइगु 5 गते महापरित्राण जुइगु, उकी नं बिज्याहुँ धकाः चाहिँ निमन्त्रणा सकल उपासक उपासिकापिन्त। अय् स्वल धाःसा नं ततःधंगु कर्म पाखें चिचिधंगु कर्म, मभिंगु अकुशल कर्म ला चिचिधंगु रूपं वइगु अज्याःगु भयान्तराय तक नं थुकिं मदय्‌काः छ्वइ। ततःधंगु कर्म ला उकिं अझ जुइपिं मखु, उकिं चाहिँ कर्म फल झीसं भोग यायेमाली। या चाहिँ परित्राण पाठ धकाः थज्याःगु झीत रक्षा प्राप्त जुइगु, भय अन्तरायपाखें रक्षा यानाबीगु। भगवान बुद्धं देशनाय् परित्राण धकाः धयातःगु विशेष चाहिँ थथे झीत रक्षा जुइ फइ धकाः धयागु। त्रिरत्नया गुण थुकी दुथ्यानाच्वंगु। भगवान बुद्धया गुण जुल, धर्मया गुण जुल, संघया गुण जुल। कलकल हालादी मते हला, कलकल हालादी मते। आः झी परित्राण पाठयात तयार जुयाबिज्यानाच्वंगु खः। अय्‌जुयाः सकलें चाहिँ शान्त जुयाः छकः बिज्याहुँ। थथे झीसं चाहिँ हला त्रिरत्नया गुण दुथ्यानाच्वंगु देशना जुयाः हे उकिं झीत रक्षा प्राप्त जुइगु खः। भगवान बुद्धया गुण स्वल धाःसा अनन्त अपरिमेय रूपय् उल्लेख जुयाच्वंगु हला। झीसं चाहिँ बिचाः यानाः बिचाः याये मफुगु अचिन्त्य धकाः धाइ। उकथं चाहिँ भगवान बुद्धया गुण यक्व दु। व गुण नं थ्व परित्राण पाठय् चाहिँ दुथ्यानाच्वंगु दु। अथे वसपोलं कनाबिज्याःगु धर्मया गुण नं यक्व दु। अथे संघया गुण नं यक्व दु। च्वय्‌सित लाभ। च्वय्‌सित थन हे बिज्याःगु कि महत्त्वले जितः दु जुया। बुद्धरत्न दाइ। हिले थुकी। अय्‌जुयाः झी सकसितं नं हला सुरक्षा प्राप्त, आम नं खः ला? आम मखु। ए, थौंयागु खः ला थ्व? थौं मखु थें च्वं, थुकी दुम्ह छम्ह। थौं मखु ला? ए, मखु, मखु। थौंयागु खःसा थौं तयार निकले अलिअलि। अष्टपरिष्कार खः ला मखु? मखु, मखु। का झीसं परित्राण पाठ यात हला। ए, व खः ला, खः ला, खः ला। अष्टपरिष्कार। ए। थौं परित्राण पाठया लागि नां च्वकातःगु दु कि लक्ष्मी नकर्मी बालकुमारी पाखें झी अन बिरामी जुयाच्वंम्ह भचा, बिरामी जुयाच्वंम्ह त्वया नकर्मी भौयात चाहिँ याकनं निरोगी जुइमा, सुस्वास्थ्य लाभ जुइमा धकाः चाहिँ वसपोलयात चाहिँ निरोगी ला स्वस्थ भाव प्रार्थनाया लागि दर्जा बियाच्वंगु खः। नाप नापं रीति महर्जन वसपोलया जन्मदिन उपलक्ष्य शुभ जन्मदिन जुइमा, निरोगी दीर्घायु जुइमा धइगु कामना यासें नं। अथे विशेष गणेश, थ्व परीक्षा अथवा जाँच सफल जुइमा धइगु कामना यासें नं थ्व परित्राण पाठया लागि नां च्वकातःगु दु। नाप नापं ज्ञानीमाया महर्जन वसपोलयात निरोगी कामना यासें नं खः। अथे उखुन्हु तिनि भचा व एक्सिडेन्ट जुया बिज्याःम्ह झी धम्म मूल विहारया विहार प्रमुख जुया बिज्याःम्ह डाक्टर धम्मविजय गुरुमांयात नं याकनं निरोगी जुइमा धइगु कामना यासें नं थन परित्राण पाठयात तयातःगु दु। अथे थौं आमाया पाः कयाः आमाया लागि दर्जा जुया बिज्याःपिं, झी थन सुथय् जलपान दान बीगु जुल, भोजन दान बीगु जुल, भन्ते गुरुमांपिन्त जक हे मखु, सकल उपासक उपासिकापिन्त नं जलपान भोजन दान बीबलय् आमाया पाः कयाः थौं दर्जा जुया बिज्यानाच्वंपिं झी अन पुन्माया महर्जन जुल, अथे परिवारया सकलें हला, काय् रोशन जुल, अथे काय्‌पिं हला सूर्यमान जुल, भौ रमिला, निर्मला, अथे म्ह्याय् इन्द्र महर्जन, लक्ष्मी महर्जन, छय्‌पिं चाहिँ रेजित, सुतन, रिजन, निरव, सबिना, सजना, युविना, युवान लगायत परिवारया सकलें मुनालि थौं आमाया पाः कयाः दर्जा जुया बिज्याःपिं खः। थौंयागु दिनय् थ्व पुण्य कार्य मुख्य उद्देश्य रूपय् तयातःगु हे दिवंगत जुया बिज्याःम्ह अन श्रीमान जुल, अथे बा जुल, बाज्या जुल, थुकथं झीसं थःथिति नाले फुम्ह साइला महर्जन वसपोलयात पुण्यानुमोदनया लागि झी सकलें सुब्बाहालय् च्वना बिज्याःपिं खः। अय्‌जुयाः चाहिँ थौं दिवंगत जुया बिज्याःम्ह वसपोल श्रीमान अथवा बा अथवा बाज्याया गुण लुमंकाः वसपोलयात पुण्यानुमोदनया लागि दर्जा जुया बिज्याःगु खः। अय्‌जुयाः दिवंगत जुया बिज्याःम्ह वसपोल साइला महर्जन नं परलोक रूपं, सांसारिक रूपं सुखमय जुयाः परिवारय् गुलि खः थःथितिपिं दुजःपिं दिवंगत जुया बिज्याःपिं सकसित नं थ्व पुण्य प्राप्त जुयाः वसपोलपिं नं परलोक रूपं सुखमय जुइमा, सांसारिक रूपं सुखमय जुइमा, दुःखं मुक्त जुइत हेतु जुइमा। नाप नापं थौं दर्जा जुया बिज्याःपिं झी पुन्माया उपासिका लगायत परिवारया सकलें नाप नापं थौं थन विहारय् जुयाच्वंगु विभिन्न प्रकारया पुण्य कार्यय् सहभागी जुयाः पुण्य सञ्चय याना बिज्यानाच्वंपिं धर्म पुजा दान बिया जिल ला, अथे थौं धर्मोपदेशयात न्यनेगु लागि, बुद्ध पुजाया लागि सहभागी जुया बिज्यानाच्वंपिं सकसित नं न्ह्याबलें न्ह्याबलें सुस्वास्थ्य लाः, निदुःख निरोगी दीर्घायु जुइमा, थ्व जीवन सुखमय जुइमा धइगु कामना यासें भन्ते गुरुमांपिन्सं परित्राण पाठ याना बिज्याइ। श्रद्धापूर्वक परित्राण पाठयात न्यना बिज्याइ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्ता देवमनुस्सानां मनुस्सानं बुद्धो भगवा इति। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला, एस भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञक्खेत्तं लोकस्साति। एवं बुद्धं सरन्तानं धम्मं संघञ्च भिक्खवो भयं वा छम्भितत्तं वा लोमहंसो न हेस्सतीति। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। ये सन्ता सन्तचित्ता तिसरणसरणा यत्थ लोकन्तरे वा भुम्मा भुम्मा च देवा गुणगणगानं व्यावटा सब्बकालं। एते आयान्तु देवा वरकनकमये मेरुराजे वसन्तो सन्तो सन्तोषहेतुं मुनिवरवचनं सोतुमग्गं समग्गा। सब्बेसु चक्कवालेसु यक्खा देवा च ब्रह्मणो यं अम्हेहि कतं पुञ्ञं सब्बसम्पत्तिसाधकं सब्बे तं अनुमोदित्वा समग्गा सासने रता पमादरहिता होन्तु आरक्खासु विसेसतो। सासनस्स च लोकस्स वुद्धि भवतु सब्बदा सासनम्पि च लोकञ्च देवा रक्खन्तु सब्बदा। सद्धिं होन्तु सुखी सब्बे परिवारेहि अत्तनो अनीघा सुमना होन्तु सहा सब्बेहि ञातिभि। राजतो वा चोरतो वा मनुस्सतो वा अमनुस्सतो वा अग्गितो वा उदकतो वा पिसाचतो वा खाणुकतो वा कण्टकतो वा नक्खत्ततो वा जनपदरोगतो वा असद्धम्मतो वा असन्दिट्ठितो वा असप्पुरिसतो वा चण्डहत्थि अस्स मिग गोण कुक्कुर अहि विच्छि मणि सप्प दीपि अच्छ तरच्छ सूकर महिष यक्ख रक्खसादीहि नानाभयतो वा नानारोगतो वा नाना उपद्दवतो वा आरक्खं गण्हन्तु। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। करणीयमत्थकुसलेन यन्तं सन्तं पदं अभिसमेच्छ सक्को उजू च सुजू च सुवचो चस्स मुदु मानी सन्तुस्सको च सुभरो च appakicco च sallahukawutti santindriyo च nipako च appagabbho kulesu ananugiddho. Na ca khuddaṃ samācare kiñci yena viññū pare upavadeyyuṃ. Sukhino vā khemino hontu sabbe sattā bhavantu sukhitattā. Ye keci pāṇabhūtatthi tasā vā thāvarā vā anavasesā dīghā vā ye mahantā vā majjhimā rassakā aṇukathūlā diṭṭhā vā ye vā adiṭṭhā ye ca dūre vasanti avidūre bhūtā vā sambhavesī vā sabbe sattā bhavantu sukhitattā. Na paro paraṃ nikubbetha nātimaññetha katthaci naṃ kañci byārosanā paṭighasaññā nāññamaññassa dukkhamiccheyya. Mātā yathā niyaṃ puttaṃ āyusā ekaputtamanurakkhe evampi sabbabhūtesu mānasambhāvaye aparimāṇaṃ. Mettañca sabbalokasmiṃ mānasambhāvaye aparimāṇaṃ uddhaṃ adho ca tiriyañca asambādhaṃ averaṃ asapattaṃ. Tiṭṭhaṃ caraṃ nisinno vā sayāno vā yāvatassa vigatamiddho etaṃ satiṃ अधिष्ठेय्य ब्रह्ममेतं विहारं इदमाहुः। दिट्ठिञ्च अनुपगम्म सीलवा दस्सनेन सम्पन्नो। कामेसु विनेय्य गेधं न हि जातु gabbaseyyaṃ punaretīti. एतेन saccavajjena sotthi te hotu sabbadā. एतेन saccavajjena sabbarogo vinassatu. एतेन saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. Yaṃ dunnimittaṃ avamaṅgalañca yo cāmanāpo sakuṇassa saddo pāpaggaho dussupinaṃ akantaṃ buddhānubhāvena vināsamentu. Yaṃ dunnimittaṃ avamaṅgalañca yo cāmanāpo sakuṇassa saddo pāpaggaho dussupinaṃ akantaṃ dhammānubhāvena vināsamentu. Yaṃ dunnimittaṃ avamaṅgalañca yo cāmanāpo sakuṇassa saddo pāpaggaho dussupinaṃ akantaṃ saṅghānubhāvena vināsamentu. Dukkhappattā ca niddukkhā bhayappattā ca nibbhayā sokappattā ca nissokā hontu sabbepi pāṇino. Ettāvatā ca amhehi sambhataṃ puññasampadaṃ sabbe devānumodantu sabbasampattisiddhiyā. Dānaṃ dadantu saddhāya sīlaṃ rakkhantu sabbadā bhāvanābhiratā hontu gacchantu devatāgatā. Sabbe buddhā balappattā paccekānañca yaṃ balaṃ arahantānañca tejena rakkhaṃ bandhāmi sabbaso. Sabbītiyo vivajjantu sabbarogo vinassatu mā te bhavatvantarāyo sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Nakkhattayakkhabhūtānaṃ pāpaggahanivāraṇā parittassānubhāvena hantu tesaṃ upaddave. Devo vassatu kālena sassasampattihetu ca. Phīto bhavatu loko ca rājā bhavatu dhammiko. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā puññantaṃ anumoditvā ciraṃ rakkhantu sāsanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā puññantaṃ anumoditvā ciraṃ rakkhantu desanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā puññantaṃ anumoditvā ciraṃ rakkhantu tvaṃ sadāti. अष्टपरिष्कार। परित्राण काः तुलाः हया बिज्याहुँ, अले अष्टपरिष्कार नं ल्हातय् कया बिज्याहुँ ला। अष्टपरिष्कार सुनां सुनां जिम्मा का, छगू जक दु थन ला। दतपिं नं दु धाःगु थें च्वं ला। झी पुनमाया उपासक। झी पुनमाया उपासकपिं छज्वः जुल, अले मगमग अमात्य सपरिवार छज्वः ला, निज्वः खः ला, अष्टपरिष्कार। मगमग अमात्य, विशाखा समूह, अनि यमुना श्रेष्ठ। ए, व नं छगू अलग हे ला। दुईवटा। यमुना श्रेष्ठ सपरिवार छज्वः ला। व नं स्वज्वः खः। यमुना। का थुगु अवस्थाय् झीसं अष्टपरिष्कार दान बीत्यनागु खः। अष्टपरिष्कार थौं दत जुया बिज्याःपिं झी थौं अम्मया पाः कयाः चाहिँ दत जुया बिज्याच्वंपिं झी पुनमाया महर्जन उपासिका लगायत परिवारया सकलें मुनाः छज्वः अष्टपरिष्कार दान बीगु खः। नाप नापं झी मगमग अमात्य सपरिवार विशाखा समूह। उकिं छज्वः खः धइ जूसा मेगु अष्टपरिष्कार चाहिँ यमुना श्रेष्ठ सपरिवार पिम्बाहाल पाखें नं थथे अष्टपरिष्कार दान बिज्याःगु खः। अष्टपरिष्कार दान धकाः धइगु तसकं महत्त्वपूर्ण तःधं पुण्य कार्य खः। अय्‌जुयाः थुकित चाहिँ महाकुशल पुण्य कार्य धकाः नं धयातःगु दु। झीसं न्ह्याबलें न्यनातयागु दु। भन्तेपिन्त मदय्‌कं मगाःगु च्यागू पदार्थ थुके दुथनाच्वंगु दु धकाः। छब्वःगु चीवर, निब्वःगु चीवर, दुने पुन्यु अन्तर्वास जुल, उकी द्यःने चीगु काय बन्धन अथवा चाहिँ पेटी जुल। अथे अन्तर्वास चीवर गुरु धाःसा सुयु लागि मुलुसुका जुल। उथें लः चनयात चलनी, सँ दरि चायेगु लागि ख्वचा, उथें भोजन प्राप्त यायेगु लागि भिक्षा पात्र ला थुकथं चाहिँ च्यागू पदार्थ दुथनाच्वंगु दु। थ्व छगू महान पुण्य कार्य खः। थौं नं यक्व यक्व श्रद्धापूर्वक थ्व पुण्य कार्य याना बिज्यानाच्वंगु झी अमाइ अष्टमी आदि पतिकं नं अष्टपरिष्कार दान याना बिज्याःम्ह झी मगमग अमात्य सपरिवार विशाखा समूह वसपोलपिं नं थौं थ्व अष्टपरिष्कार दान बीबलय् दत जुया बिज्यानाच्वंगु खः धइगु जूसा झी थौं यमुना श्रेष्ठ सपरिवार पिम्बाहालपाखें नं अष्टपरिष्कार दान बीबलय् दत जुया बिज्यानाच्वंगु खः। नाप नापं झी यक्व श्रद्धा दुम्ह ला, यक्व श्रद्धा दुम्ह झी अन पुनमाया महर्जन उपासिका ला, वसपोलपिं नं थौं अमाइ पाः कयाः, अमाइ पाः कयाः चाहिँ अष्टपरिष्कार दान बीगु लागि चाहिँ दत जुया बिज्यानाच्वंगु खः। थुगु अवस्थाय् सकलें श्रद्धापूर्वक अष्टपरिष्कार दान बीगु पुण्य कार्य यानाच्वंगु खः। दत जुया बिज्याःपिं अष्टपरिष्कार दानया लागि दत जुया बिज्याःपिं झी मगमग अमात्य सपरिवार विशाखा समूह, उथें यमुना श्रेष्ठ पिम्बहाल सपरिवार, उथें झी थन पुनमाया महर्जन उपासिका लगायत परिवारया सकसिनं धार्मिक मनोकामना सफल जुइमा, सकसितं नं सुस्वास्थ्य लाभ, निरोगी दीर्घायु जुइमा, थ्व जीवन सुखमय जुइमा, दिवंगत जूपिं थःथितिपिं सकसितं नं थ्व पुण्य प्राप्त जुयाः वसपोलपिं नं परलोक रूपं सुखमय जुयाः दुःखमुक्त जुइत हेतु जुइमा, झीपिं सकलें नं दुःखमुक्त जुइत हेतु जुइमा धइगु कामना यासें जिं धाधार अष्टपरिष्कार दान याना। इमं सात्थपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। इमं सात्थपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। इमं सात्थपरिक्खारं भिक्खुसंघस्स देम। पूजेम। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु, साधु। दना बिज्यानालि थन च्वय् बिज्यानाः अष्टपरिष्कार भन्तेपिन्त दान। पुण्यानुमोदन यायेगु बाटा करवा थः प्रयत्नय् च्वंथाय् न्ह्यःने तयाः चाहिँ पुण्यानुमोदन यायेत तयार जुयाबिज्याहुँ। थौं आमाया दिनय् छलपोलपिं सकलें सुथय् विहारय् दुजूनाः विभिन्न आकारं पुण्य कार्य सम्पन्न यानाः यक्व पुण्य सञ्चय यानाबिज्याधुंकल। विशेषं आमाया पाः कयाः दत जुयाबिज्याःम्ह झी यक्व यक्व श्रद्धावानम्ह पुण्यमाया महर्जन उपासिका लगायत परिवारया सकलें मुनालि सुथय्निसें दुजूनाः जलपान दान बीगु, अथे हे भोजन दान बीगु पुण्य कार्य विशेष रूपं दत जुयाः नाप नापं शील प्रार्थना यानाः बुद्ध पुजा यानाः धर्मोपदेशयात श्रवण यानाः धर्म पुजा दान बियाः थुकथं यक्व यक्व पुण्य सञ्चय यानाबिज्याधुंकल। नाप नापं थौं झी सकसिनं ला विभिन्न आकारं सञ्चय यानागु सकल पुण्य सुथय् शील प्रार्थना यानाः, बुद्ध पुजा यानाः, धर्मोपदेशयात न्यनाः, परित्राण पाठयात श्रवण यानाः, नाप नापं अष्टपरिष्कार दत जुयाबिज्याःपिन्त अष्टपरिष्कार दान यानाः, थुकथं झीसं धर्म पुजा दान बियाः सञ्चय यानागु सकल पुण्य, विशेषं थौं आमाया पाः कयाः दत जुयाबिज्यानाच्वंम्ह झी पुण्यमाया उपासिका लगायत परिवारया सकसिनं दिवंगत जुयाबिज्याःम्ह आदरणीय थःथिति साइला महर्जन, झी पुण्यमाया उपासिका श्रीमान जुल, काय्‌म्ह्याय्‌पिं बाः जुल, थुकथं थःथिति न्ह्याकूम्ह साइला महर्जन उपासक लगायत परिवारया गुलिखः थःथितिपिं जुयापिं दिवंगत जुयाबिज्याःपिं दु। सकसितं नं थ्व पुण्य प्राप्त जुइमा, नाप नापं थौं विभिन्न आकारं थ्व पुण्य कार्य सम्बन्ध सहभागी जुयाबिज्यानाच्वंपिं च्वंपिं सकसिनं दिवंगत जुयाबिज्याःपिं सकल थःथितिपिन्त नं थ्व पुण्य प्राप्त जुइमा। अथे हे झी थन सुमंगल विहारय् यक्व समय तक च्वनाः नेपालय् बुद्ध शासन उन्नति वृद्धि लागि यक्व यक्व सेवा यानाबिज्याःम्ह झी सकसिनं गुरुवर नेपाःया न्याम्ह संघनायक जुयाबिज्याःम्ह श्रद्धेय बुद्धघोष महास्थविर भन्ते लगायत थन विहारय् च्वनाबिज्यानाः दिवंगत जुयाबिज्याःपिं सकल भन्तेपिन्त नं झीसं पुण्य त्वःताबीगु, थ्व पुण्य प्राप्त यानाः वसपोलपिं परलोक रूपं सुखमय जुइमा, संसारय् च्वंतले गबलें दुःख भोग याये मालीगु थासय् जन्म काये म्वालेमा, सुख भोग याये दइगु देवलोक मनुष्यलोक थें ज्याःगु सुगति लोकय् जन्म कयाः संसार जीवन नं सुखमय जुयाः याकनं याकनं संसार दुःखं मुक्त जुइत निर्वाण ज्ञान लाभ यायेत नं थ्व पुण्य हेतु जुइमा धइगु कामना यासें झी सकसिनं गाथा ब्वनाः पुण्यानुमोदन। बुद्धघोष महाथेरो धीरो धम्मानुशासको, अनुमोदित्वा इमं पुण्यं बोधेतो अमृतं पदम्। बुद्धघोष महाथेरो धीरो धम्मानुशासको, अनुमोदित्वा इमं पुण्यं बोधेतो अमृतं पदम्। बुद्धघोष महाथेरो धीरो धम्मानुशासको, अनुमोदित्वा इमं पुण्यं बोधेतु अमृतं पदम्। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुण्यसम्पदं, सब्बे देवानुमोदन्तु, sabbasampattisiddhiyā. Ettāvatā ca amhehi sambhataṃ puññasampadaṃ sabbe sattā anumodantu sabbasampattisiddhiyā. Ettāvatā ca amhehi sambhataṃ puññasampadaṃ sabbe bhūtā anumodantu sabbasampattisiddhiyā. साधु, साधु, साधु। सांसद हुनुपर्ने मान्छे, होइन, अब लुम्बिनीबाट आउँछु। रास्वपामा यसपालि उठेको भए जित्ने होला है? देशको लागि उठ्नुपर्छ। भ्रष्टाचार नगर्ने।